आई आप सबके बीच में एगो बहुत ही प्यारा निर्गुण और हमारा उम्मीद बा कि आप सबके बहुत अच्छा लगी। वही उम्मीद के साथ ये गीत आप सबके बीच में कहे बका कि पड़ते से नूरवा डोलिया अरे उठे नाई हार से कि आखिरी विदाई होला। अरे आखिरी विदाई होला बोलमुए के घर से आखिरी विदाई होला। तो पड़ते से नूरवा डोलिया पड़ते से नूरवा डोलिया उठे नई हार से आखिरी विदाई होला। आखिरी विदाई होला बोलमु
और कहे के बका कवि के लेखनी में कितना जादू बा। समय समय के बात होला जब हमनी के विवाह होकेला ओहू समय 4 गो कहार आजना समय संसार छोड़े के टाइम आवेला ओहू घरी 4 गो कहार के जरूरत होकेला। इतना सुंदर भाव बा कहे के बका 4 गो कहार मिली डोलिया उठावेले अपने ही लोग मिलके हाथ से चढ़ावेले। 4 गो कहार मिली डोलिया उठावेले अपने ही लोग मिलके हाथ से चढ़ावेले हाथ से चढ़ावेले। तो टूट जाला नाता